शिशु को कफ सिरप देउथिले सावधान 5 वर्षर कम शिशु विपद साजुछि। 3 राज्य में कोल्ड ड्रिप कफ सिरप बैन करा जाइछि। मध्य प्रदेश तमिलनाडु केरल में बैन होइछि कफ सिरप। मध्य प्रदेश डाक्टर प्रवीण सोनी गिरफ होइछंती। शिशु पाई कोल्ड ड्रिप कफ सिरप प्रेस्क्राइब करथिले प्रवीण। कफ सिरप खाइबा परे शिशुर मृत्यु होइथिला। कफ सिरप खाई देश में 18 शिशुंकर जीवन जाइछि। 2 वर्षर कम शिशुंकर कफ सिरप न देबाकू परामर्श दिया जाइछि। मध्य प्रदेश पर राजस्थान घटना चिंता बढ़ाइलानी। कफ सिरप मामला रे एक्शन मोड रे वर्तमान केंद्र स्वास्थ्य मंत्रालय आज सबु राज्य सह बैठक करिवे। केंद्र स्वास्थ्य सचिव जो पर मध्य प्रदेश रे घटना सामना को आसिला और मध्य प्रदेश रे 14 शिशुंकर जीवन जाई सारलानी। वर्तमान राजस्थान 4 शिशुंकर मृत्युर खबर सामना को आसुची और या पछरे से कफ सिरप को गोटे कारण बोली कहा जाउची एवं सेही कफ सिरप को बैन करा जाइछि। वर्तमान कफ सिरप व्यवहार को निषेध करा जाइछि। मध्य प्रदेश रे तमिलनाडु रे मध्य केरल रे मध्य ए कफ सिरप को बैन करा जाइछि। ता सहित केंद्र स्वास्थ्य मंत्रालय ए घटना को अति गुरुतर सह नेछि। 5 वर्षर कम शिशुंक पई यह विपद साजुछि। 3 राज्य रे कोल्ड ड्रिप कफ सिरप बैन होइछि। मध्य प्रदेश तमिलनाडु केरल रे बैन करा जाइछि। मध्य प्रदेश रे डाक्टर प्रवीण सोनी गिरफ होइछंती। जीएसए शिशु मानकू कफ सिरप प्रेस्क्राइब करथिले। प्रवीण सोनी तांकू गिरफ करा जाइछि शनिवार। शिशु पाई कोल्ड ड्रिप कफ सिरप प्रेस्क्राइब से करथिले। कफ सिरप खाइबा परे शिशुंकर मृत्यु होइथिला। कफ सिरप खाई देश में मोट 18 शिशुंकर जीवन गलानी, जहां भीतर मध्य प्रदेश 14 शिशु अछंती एवं अन्य पक्षरे राजस्थान ने 4 शिशुंकर जीवन गलानी। ए कफ सिरप रो व्यवहार देश में शिशुंक जीवन पाई विपद बोली परिगणना करा जाउछि। 2 वर्षर कम शिशु को कफ सिरप न देबाकू परामर्श दिया जाइछि एवं ए घटना नहीं केंद्र स्वास्थ्य मंत्रालय मध्य गंभीरतार सह घटना को नहीं विचार करुछि। सबु राज्य को एने के अलर्ट करा जाइछि एवं विभिन्न राज्य रे विशेष भाव में 5 वर्षर कम जो शिशु माने अछंती सेमानकू कफ सिरप न देबा पई परामर्श दिया जाइथिला। राज्य स्वास्थ्य विभाग तरफ जदि राज्य कथा आमे कहिबा एवं सीधा सड़क कहा जाइथिला कि 5 वर्षर कम शिशु मानकू कफ सिरप दियंतु नाही। जदि अति आवश्यक पड़ुछि ताहले डाक्टर माने जो प्रेस्क्राइब करूछंती कफ सिरप से डाक्टर मानकर प्रेस्क्रिप्शन भी पूरा पेशेंट रो कंडीशन को देखि शिशुर प्रकृत कंडीशन को देखि हेबार आवश्यकता रहिछि। कफ सिरप रो कंपोजिशन को देखि हेबार आवश्यकता रहिछि किंतु अवॉइड करबा को कहा जाइछि। जदि जरूरी विशेष नाही ताहले अवॉइड करंतु कफ सिरप एवं घरोई चिकित्सा उपरे मध्य परामर्श दिया जाइथिला। स्वास्थ्य मंत्रालय तरफ घरोई चिकित्सा करिबा पई पिलामानकर घरोई चिकित्सा किबा घरोई उपचार करिबा दिगरे गुरुत्व दिया जाइथिला एवं 2 वर्षरु तळकु जो शिशु माने अछंती सेमानकु कफ सिरप देबा पई मध्य बारण करा जाइथिला। मध्य प्रदेश पर राजस्थान घटना एवं चिंता बढ़ाइलानी। कफ सिरप मामला रे केंद्र स्वास्थ्य मंत्रालय एक्शन मोड रे अछि एवं आज सबु राज्य सह बैठक करिवे केंद्र स्वास्थ्य सचिव। कफ सिरप कहीं प्राणघाती होउछि कहीं कोल्ड ड्रिप कफ सिरप को लेकिन अधिक चिंता व्यक्त करुछंती केंद्र स्वास्थ्य मंत्रालय। टिके कंपोजिशन नहीं जानिबा आमे अधिक आलोचना करिबा वरिष्ठ चिकित्सक डाक्टर महेश रथ अछंती हम सहित। डाक्टर रथ आपन को स्वागत न्यूज 18 ओडिया को। टिके सर आपन को बुझिबा को चाहिबो कोल्ड ड्रिप कफ सिरप जहा कि वर्तमान केते गुडी राज्य पई विपद साजी सालानी पिला मानक जीवन पई 18 शिशुंकर जीवन गलानी। ए कोल्ड ड्रिप कफ सिरप रे कोन इम्ति कंपोजिशन अछि जहा प्राणघाती रहउछि पिला मानक क्षेत्र रे? जो कफ सिरप डिस्कशन अच्छी कोल्ड ड्रिप तार एक्चुअल कंपोजिशन हला क्लोरफेनाबिन मैलिएट पैरासिटामोल और फिनाइलेफ्रिन जोटा कि बहुत कॉमन कंपोजिशन ठंडा काश ज्वर पिला मानन को दबा पई। किंतु ए जो बैच रे से माने टेस्ट करिसंदी जो तरह कि ए जो अघटनटा हेछि सेतरे से माने पाइचंदी कि सेटा को डाई इथिलीन ग्लाइकॉल डीईजी जोटा कहउछु जोटा कि गोटे इंडस्ट्रियल टॉक्सिक ड्रग टे किंबा इंडस्ट्रियल टॉक्सिन बोली कहवाटा ठीक हम सेटार एडल्ट्रेशन होता। तो यही जो एडल्ट्रेशन होता विष पलटि जाइए जो पिला माने नहीं सेटारे मे बी एक्यूट किडनी फेलियर किंबा सडन कार्डियक अरेस्ट होती जो कि पिला माने एक्सपायर कर जाइछंती। नॉर्मल कंपोजिशन जोटा मु कहली क्लोरफेनाबिन मैलिएट हला फिनाइलेफ्रिन पैरासिटामोल एटा नॉर्मल आउ एटा पिला मानकू रेगुलरली दिया जाउछि। बट ए जो एडल्ट्रेशन करा हेछि कंपनी लेवल रे कि मैन्युफैक्चरिंग लेवल रे सेटा घातक हेछि पिलांग पे।
अच्छा सर वर्तमान या नहीं तो कनसर्न है जमी भाव में केंद्र स्वास्थ्य मंत्रालय और विभिन्न राज्य को एने अवगत आम राज्य को किसी कफ सिरप आसाला जहाँकि फ्रीजिंग कंडीशन वर्तमान अच्छी से नहीं सूचना मिली कंपोजिशन ता सहित पिला स्वास्थ्य जदि आपण कौन केमती कहे 5 वर्षर पिला माने 5 वर्षर तलू जो मैंने रोचंती से कफ सिरप यूज कर आवश्यकता केते दूर आपण अनुभव करुँच कफ सिरप यूज करेंगे कि ना आमर कंट्री रे देखंतु आमर फार्मास्यूटिकल सेमिति किछि नियम नाही जोटा कि डॉक्टर प्रेस्क्रिप्शन रे ही मेडिसिन दबा बाध्य जोटा कि वेस्टर्न कंट्री रे फॉलो करा होछि एठी ओवर द काउंटर सब ड्रग्स दिया होछि आ ता भितर बहुत कॉमन हैला गोटे कफ सिरप टे दबा ए पर्यंत कोनोसी भी गाइडलाइन नथिला कि 2 वर्ष तळकु दबनी कि 5 वर्ष डॉक्टर प्रेस्क्रिप्शन रे दिया हबो एबे जेतु गाइडलाइन आसिलानी समस्त फॉलो करिवे किंतु जदि गोटे पिलार क्रॉनिक कफ रहुची ताहाले सेटा जदि कमुनी जो मेथड टा कुआइची हमर डीजीसीआर जो लेटर आछि कि आमे हाइड्रेशन दबा किबा स्टीम दबा किबा ताको अन्य घरोई चिकित्सा करिया ताहाले नेक्स्ट स्टेप कोन रहिबो सेटा समाने क्लियर करी नाहंती तो ता द्वारा कोन होची जेतु डेफिनेट गाइडलाइन नाही ओवर द काउंटर ए जो ड्रग अब्यूज टा बहुत होची आउ जेहेतु एटा गोटे एडल्ट्रेटेड ड्रग टा रही से अघटना होती बट नॉर्मल ड्रग रे बहुत ही कॉमनली यूज्ड कंपोजिशन एटा एपरे अघटना देखा जाई नाही निहाती भाव डॉक्टर रथ टिके आपन को रोकबे एवं ए नै कि वर्तमान प्रतिक्रिया मध्य सामना को आसी कंपोजिशन को नै कि एवं केमिति कोन यार व्यवहार करा जाउछि राज्य प्रति कोन केमिति एने कि सतर्क व्यवस्था करा जाउछि टिके प्रतिक्रिया सुननेबा हमको जानियार अच्छी कौ कफ सिरप कौ टाइम रे दबा दरकार केते मात्रा रे दबा दरकार सही मात्रा रे जदि न दबा ठीक मात्रा रे न दबा सही इंटरवल रे न दबा तो ओवरडोज हे गेले असुविधा हो तेणु मोर अभिभावक मन को अनुरोध रहिबो जे काउंटर द ड्रग जाई कि औषध दियंतु नै एडिक्वेट डोज एडिक्वेट मात्रा को कफ सिरप को परिमाण दरकार को कॉम्बिनेशन दरकार पचारे डाक्टरों परामर्श कर दियो जो जो स्टेट है को सप्लाई हेतला इति मध्ये राजस्थान पुडुचेरी मध्य प्रदेश ओडिशा रे मध्य किछि मात्रा रे आसीथिला हमर डेटा हिसाब रे मात्र 130 नंबर ऑफ कफ सिरप आसीथिला दैट टू ओडिशा रे वेस्टर्न ओडिशा रे बरगढ़ को किंतु काहा को दिया हैनी आ होलसेल लेवल रे ही हमें तांको फ्रीज कर दे तेज कफ सिरप को नहीं जो चिंता व्यक्त करिसेंती वर्तमान केंद्र स्वास्थ्य मंत्रालय 18 जन शिशुंकर जीवन जाई साराणी प्रकृत में कोल्ड ड्रिंक कफ सिरप रे एमिति कोन कंपोजिशन अछि जहाँ पिला मानक पई प्राणघाती साब्यस्त होउछि सहयोगी प्रज्ञा मध्य आम सहित अछंती प्रज्ञा काहे कि विपद साजुछि कफ सिरप देखो किलर कफ सिरप को लेकिन सारा देश में वर्तमान जोरदार चर्चा चली कहीं 18 शिशुओं जीवन जीवा पर एबे सबू पितामाता पाखे वर्तमान एबे समस्ते चिंतित जे कफ सिरप पिला दबा उचित ना नहीं किंतु जो कफ सिरप ये मृत्यु होती से कफ सिरप ना हूँ कौन ना कोल्ड ड्रिंक ये कोल्ड ड्रिंक कफ सिरप ही 18 जन शिशु जीवन नहीं आ कफ सिरप रे किछि एमिति किछि सब्सटेंसेस थिला जहाँकि शिशु जीवन हानि कौन थिला से विषय जानिबा जे ये जो लैब रो जो रिपोर्ट है अर्थात 13टा सैंपल को लेकिन टेस्ट करा गला तमिलनाडु रो जो संस्था रही से तारी द्वारा ही कोल्ड ड्रिंक तैयारी करा जाइछि एवं परवर्ती समय विभिन्न देश राज्य रे बिक्री होती जमती कि राजस्थान मध्य प्रदेश जमती कहते शुणुले ओडिशार बरगढ़ रे भी 130टा पहुंचीला किंतु सौभाग्यवशतः ताहा कहारी पाखरे बिक्री नहीं बा बंटा जाई नथिला तो ये जो कोल्ड ड्रिंक जो रही जहाँकि लैब रिपोर्ट रे टेस्ट करागला अर्थात 13टा अलग अलग सैंपल को लेकिन टेस्ट करागला से मिली 48% भी अधिक डाइएथिलीन ग्लाइकोल रही डाइएथिलीन ग्लाइकोल ही होची जे कि घातक साजिची या विषय टिके अधिक जानिबा ये कोन ना ये जो डाइएथिलीन ग्लाइकोल अछि यार मात्रा गोटे कफ सिरप रे 1% पाखापाखि रहिबार आवश्यकता अछि किंतु जिते टेस्ट करागला 48% मिला जहाँकि एते मात्रा रे अधिक ता आवश्यक नुहे और साधारणतः ये जो कथा मु कहूची डाइएथिलीन ग्लाइकोल कथा ये प्लास्टिक रे व्यवहार होता है घरकरणा जिनस तैयारी व्यवहार होता है या मेडिसिन ने व्यवहार ही करा जाए नहीं साधारणतः ये बहुत कम व्यवहार करा जाए किंतु यार जो मिश्रण है मिसेकी जो तैयारी करा जाए ये ही अधिक विषाक्त कर देछि जहाँ फल कि शिशु को मृत्यु होइछि और शिशु को मृत्यु भी केमिति हैला अर्थात ये जो डाइएथिलीन ग्लाइकोल जदि मिसिछि ताहा केमती कोन देह को खराब कर दिए
ना ये जितेबाला आम कफ सिरप माध्यम ये शरीर को जाए परवर्ती समय ये विभिन्न यौगिक पखापाखि 5 ରୁ 6टी यौगिक भांगी जाए और से यौगिक गुड़िक कौन करती ना किडनी आउ लिवर ए दीटा को सीधा सड़क प्रभावित करती परवर्ती समय पेट बथा हवा मुंड बिंधिबा माने अणनिश्वासी फिल हवा एमती छोट पिला को फिल होइथिबो परवर्ती समय कौन होइथिबो सी ना किडनी फेलियर आड़ को गति करथाय जदि अर्ली ट्रिटमेंट न होउची शिशुको जीवन जीव तेणु ये घटना वर्तमान घटी से 18 शिशुको पाखरे जो माने कि सेई किलर कोल्ड ड्रिप को खाई नेला परवर्ती समय तांकर भी किडनी फेलियर होइछि अर्थात किडनी खराब हो किडनी खराब होगा पर किसी जनकर मृत्यु होइछि 10 ରୁ 12 जनकर किडनी फेलियर मृत्यु होइछि एवं अन्य मानकर मृत्यु कथा मध्य नै कि तदंत चलीछि तो ए मुख्य कारण होउछि कोन ना ए जो डाइइथिलिल ग्लाइकॉल यही होउछि से केमिकल से विष को जाउछि घातक को जाउछि जाकी कफ सिरप रे वर्तमान मिलिछि तदंत जतबे करा गला जतबे इन्वेस्टिगेशन करा गला कोल्ड ड्रिप कफ सिरप रे एहारी मात्रा अधिक यूज सामना को आसी जहा पिलांक जीवन प्रति प्राणघाती साब्यस्त होइछि प्रज्ञा आम एने अधिक चर्चा करवा किंतु ता पूर्व आम सहित वर्तमान वरिष्ठ चिकित्सक प्रोफेसर डाक्टर श्रीकांत धर फोन लाइन में अच्छा प्रोफेसर डाक्तर धर आपको स्वागत टी आपको बुझा चाहिए ये जो कफ सिरप कथा आम चर्चा वर्तमान करुचे ये कफ सिरप को लेकिन वर्तमान भयर परिवेश और जितेबाला डॉक्टर पाखे प्रेस्क्रिप्शन आम देखुचे यही डॉक्टर प्रेस्क्रिप्शन करुँच कमन कोल्ड कि कफ जितेबाला पिला प्रेस्क्राइब कहीं अधिक घातक हो पारे देखो आगुरी जमी आप कोल्ड जो कोल्ड ड्रिप जोड़ा बद से भितर डीईजी माने डाइइथाइल ग्लाइकॉल रो परसेंटेज बहुत अधिका थिला एवं एथिलिक ग्लाइकॉल सेंती आ गुटे जिंस जोड़ा कि सिरप गुडी करे अधिका पाई थाए एगुडी को कफ सिरप रे यूजुअली रहिबा कथा नुहे यूजुअली कफ सिरप रे ग्लिसरीन थाए एटा गुटे ता भितर सॉल्वेंट जोतरे कि सब औषध गुडी को मिसा जाए किंतु नॉर्मली जो माने अपव्यवहार करती से माने डीईजी व्यवहार करती बहुत सस्ता एगुड़ाक किंतु स्वास्थ्य पक्ष क्षतिकारक एवं जो परसेंटेज जोड़ा स्वास्थ्य पक्षी मात्र 0.1% पर्यंत आम बॉडी टॉलरेट कर किंतु ये जो कफ सिरप गुड़िक क्षेत्र पाखापाखि 46% पर्यंत डीईजी रोचे मैंने डाइइथाइल ग्लाइकॉल रोचे जोड़ा कि नॉर्मली किडनी को बहुत अफेक्ट करे आपन जल्दी कहते किडनी फेलियर कराए एवं ता जनित किडनी फेलियर जनित समस्या हुए छोट छुआ मान जेहतु बॉडी सरफेस बहुत कम तेणु जदि कोल्ड सिरप जो कि डीईजी कि इथिलिल ग्लाइकॉल थिबो ताले स्वास्थ्य पक्षे क्षतिकारक हुए। अच्छा प्रोफेसर जेतेबेले डॉक्टर प्रेस्क्राइब करूछंती सेमाने भी तो पिलार से कंडीशन को देखि कि सेमाने प्रेस्क्रिप्शन देउथिबे एवं ता सहित जो मेडिसिन दउछंती मेडिसिन द कंपोजिशन को भी तो देखुथिबे ता भितर एमोलुएंट कौन रोची डॉक्टर जने जानी पारिबा कथा नुहे कारण एगुड़ाक जो अपव्यवहार है जो असाधु व्यवसायी मैंने व्यवहार करछंती एक्चुअली ता भितर ग्लिसरॉल रहिबा कथा डीईजी रहिबा कथा नहीं कौन भी डीईजी कि एथिलीन ग्लाइकॉल स्वास्थ्य पक्ष क्षतिकारक तेणु जो सल्फेट गुड़ी डीईजी थी कि एथिलीन ग्लाइकॉल थी से गुड़िक स्वास्थ्य पक्ष क्षतिकारक हम तेणु एगुड़िक आगु भी बैन अच्छी मन थो 2023 मसीह जाम्बिया बहुत शिशु मरते जो अमेरिका यूरोपियन कंट्री एगुड़िक यही सॉल्वेंट कंटेंट जो कफ सिरप थी से बैन करते आगुरी इंडिया रे केते गुडे जगह बैन होती तेणु जो बर्तमान देखा जाए जो मध्य प्रदेश जहाँ तमिलनाडु प्रोड्यूस होती असाधु व्यवसायी मैंने जो डीईजी फल छोट छुआ मैंने मृत्युवरण कर तीन राज्य वर्तमान कफ सिरप बैन करा गलानी किंतु एटा कोन सॉल्यूशन की इज इट ए सॉल्यूशन डॉक्टर रथ टिके आपन बुझा चाहिए कंपोजिशन नहीं कि जड़े पेसेंट किंबा पेसेंट रो पेरेंट जानबे केमिति आमे जेकोसी एज ग्रुप हाँ निर्दिष्ट गोष्ठी अच्छा जो सरकारी कल अच्छी जोड़ा कि देखा कथा जो रेगुलेटरी अथॉरिटी अच्छी से चेक करिया कथा तेणु एगुड़ाक जड़े साधारण लोक कि जड़े डाक्तर जापर सपोज आम गोटे सिरप लिखिलु ता भितर कंपोजिशन एक्चुअली मेडिसिनल कंपोनेंट कौन अच्छी जोड़ा कि कफ सिरप रे यूज होता आम प्राय देखू कि जोड़ा सॉल्वेंट अच्छी जोड़ा ता भितर मिसाई जोड़ा बहुत बेसी से लेखा न होता है तेणु जोटा कि साधारण लोक जानाटा डिफिकल्ट एवं जेहेतु असाधु उपाय व्यवहार कराई तेणु साधारण लोक जो व्यवहार कर छोट छुआ मैंने परवर्ती पर्यायर स्वास्थ्यगत समस्या जानिबाटा जटिल जेहेतु रोचे एने कि अधिक तनाघना कर आवश्यकता रही प्रशासनिक कल तत्परता रखार आवश्यकता रही बहुत बहुत धन्यवाद प्रोफेसर धर आम आलोचना भाग नहीं डॉक्टर रथ टी आपको बुझा कथा चाहिए कि साधारण लोकटे जानव केमी अभिभावक जड़े जानव केमी
केमिति कि से जो कफ सिरप रो व्यवहार तार घर पई व्यवहार करूची कि छोट पिलार हेल्थ कंडीशन को इंप्रूव करबा पई व्यवहार करूची सेतिरे कोन कोन कंपोजिशन अछि डॉक्टर भी जदि न जानि परिबे ताले केमिति कोन ए सब पता लगाई परिबो डॉक्टर जहाँ लेबल रे लिखा ही सेटा ही हमें जानिया दरकार जो क्वालिटी आपण जो कहउचंदी क्वालिटी की तार कंपोजिशन कौन अछि सेटा जानिया को हला माने मैन्युफैक्चरिंग रो टिके नियमटा जानंतो फास्ट जिंस हला प्रति बैच रे जतले मैन्युफैक्चर हुए से बैच रु रैंडम सैंपल जाए टेस्टिंग पे रैंडम सैंपल स्टेट ऑथराइज की नेशनल ऑथराइज लैबोरेटरी को जाए टेस्टिंग पे से माने टेस्ट करके जानती कि जदि मु कहि छि कि ए बी सी कंपोनेंट अछि एतिके मात्रा रे धरंतु 1 2 3 मात्रा रे ए बी सी कंपोनेंट अछि ताले वेदर सेटा अछि ना नाही जदि सेटा अछि ताले ठीक अछि जदि नाही से माने मैन्युफैक्चरर को गोटे नोटिस जाए कि तमे ए बैच टा को पूरा पुल आउट करो मार्केट रु जोटी जोटी डिस्ट्रीब्यूट करिछ सेगडा सब जाक कॉल बैक करो बिकॉज तमे क्वालिटी मेंटेन करी ना हो ए बैच रे भी से जिनसटा हेइथिबा कथा जदि से जिनसटा हेइची ताहले जो समाने क्वालिटी रिपोर्टटा देइचंती से रिपोर्टटा भूल देइचंती सेटा को लेवल रे भूल हेइची सेटा इन्वेस्टिगेशन रे जाना पड़िबो डीईजी इज नॉट अ कंपोजिशन जेमिति डॉक्टर धर कहले इथिलीन हमर ग्लिसरॉल दिया हुए ग्लिसरॉल बहुत ग्लिसरीन जोटा को कहंती नॉर्मली से जिनसटा सॉल्वेंट दिया हुए जोतर की ड्रगटा मिसा हेइ थाए which is safe for human consumption ग्लिसरीन रो 1/10 कॉस्ट रे हमको डीईजी टा मिले कॉस्ट कमे पे और प्रॉफिट बढ़े पे एडल्टरेशन मैन्युफैक्चरर करिछि जेतले से बैच टा से पठैचंती क्वालिटी कंट्रोल पे जदि क्वालिटी कंट्रोल ओके कहि देछि माने कोठी गोटे लेवल रे से माने भूल करिचंती जोटी की से माने भूल रिपोर्ट टा देइचंती या जगु की जो ड्रग टा मार्केट को जाइछि से ड्रग रो लेवल रे लिखा हिछि कि फिलानेफ्रिन अच्छी आउ आमर क्लोरफेनामिन आउ पैरास्टामोल अच्छी आउ ग्लिसरॉल इज द सॉल्वेंट बट लिखाई लेवल रे आमे लेवल पढ़िलु आमे से अनुसार प्रेस्क्राइब कलु किंतु ग्लिसरॉल जगह जो डीईजी दिया हिची सेटा कोन ना गोटे टॉक्सिक इंडस्ट्रियल सॉल्वेंट नॉट सेफ फॉर ह्यूमन कंजप्शन जहां जो ए कॉम्प्लिकेशन टा हिची तो क्वालिटी जो क्वालिटी सर्टिफिकेट टा से बैच को मिलिची जीएससी क्वालिटी टेस्टिंग टा करिचनी और सर्टिफाई करचंदी तांको अरेस्ट करिया कथा और तांको कोर्ट को नबा दरकार त्रुटि सेठी अछि एवं से नै कि अधिक अनुसंधान मध्ये करिवार आवश्यकता रहिछि हमें आशा करिबा कि केंद्र स्वास्थ्य मंत्रालय जो परिया पर कंसर्न देखैछि सब राज्य सह आलोचना मध्ये करिछि एवं तदंत जतबेले करा जाउछि इन्वेस्टिगेशन अधिक करा जाउछि ए नै हुए तो सेई जोठी लू फॉल रहि जाइछि जोठी लू पॉइंट रहि जाइछि ताकू खोजी बाहर करिबा को केंद्र स्वास्थ्य मंत्रालय चेष्टा करिवो बहुत बहुत धन्यवाद डाक्टर रथ हम आलोचना भाग नैथिबार धन्यवाद प्रज्ञा।